भजन पूजन कशा करता? माणसाला माणुसकी येण्याकरता. खरोखरच ई भजन छ. हा, हा, हा. सामळे तो भजन छ. वा. इतरो साठ किरीरो वजन छ. सामळे तो भजन छ. वा. जाण्या तो भजन छ. जाण्या तो भजन छ. तो 80 किलोरो वजन छ ते. खरोखर मामा. हा. ये जांभुळा तांड्यार माई. हा. आपो पेलो नंबर लागो. वा. इधर आपल्याला काई मालम रे काई एवढी? आपल्याला तो मालमच छे बाई बोलायची. हा. नाना. हा. नाना चले गो. चले गो. पण आछे मार्ग बता गो. वा, वा. नाना मूर्ती चलेगी. चलेगी. पण कीर्ती रेगी. रेगी अलाराम. ओशेच प्रकारेती मामा. हा. अब देखो, पेली फेरी कनवे गो. अब भजने सुरुवात करेरो. हा. जगद्गुरु सेवालाल महाराज की जय. श्री राम राम महाराज की जय. रामचंद्र बाई की जय. रामेश्वर महाराज की जय. श्री श्याम माई की जय. राधा रमण हरि बोल, मन हरि राधा रमण हरि बोल। राधा रमण हरि बोल, मन हरि राधा रमण हरि बोल। वा जोडी। वा, वा, मार बाई। हा, इठल मामा, ए मामा सामुती ओर भांजी 21 रुपया देमाच। धन्यवाद, धन्यवाद। हा, सतनाम थावरा नाईक राठोड। हा। ये मार नाना आणि मामा। मामा। उंदूर सामुती 51 रुपया देवाय, धन्यवाद, धन्यवाद। वकील मामा। हा, हाय वकील मामा। ए मार नानारो मोटो बेटा। उंदूर सामुती 21 रुपया देवाय, धन्यवाद, धन्यवाद। राधा रमण हरी बोल, राधा रमण हरी बोल। हरी बोल, राधा रमण हरी बोल। ए माता बोल, पिता बोल। ओ बेटा बोल। माता बोल, पिता बोल। राम बोल, सीता बोल। हरी बोल, राधा रमण हरी बोल। हे राधा रमण हरी बोल, मानवा, राधा रमण हरी बोल। ओ, रामे नामेम ताकद। तुळसाबाई। हा, तुळसाबाई लिंबाळा। याडी। ये मार याडी सामुती। 101 रुपया। 101 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। छबूबाई। हा। मासी। मासी। छबाबाई, ई मार मासी। नानकी। नानकी, ये बापूर नानकी बेटी छ, उंदूर सामुती 21 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। नानी। हा। नानी। ये हमार नानी, ये मार याडी सामुती। नानार आत्मान शांती लाभ। नानार आत्मान शांती मळणू, अन ओन आज जागा देणू भगवान, हे आत्मा तारकन आयच करताणी। राधा रमण हरी बोल, मानवा, राधा रमण हरी बोल। राधा रमण हरी बोल, मानवा, राधा रमण हरी बोल। खरोखर मामा। हा। ओ रामेर माई ताकद। ताकद छ, ओरे नामेम नामेम ताकद छ। हा बा। देखो। हा। और भाटा पर नाम लके रामेरो। पाणीम भाटा तरगे। पाणीम भाटा तरगे। तरगे रा। तरन ताणी परवाय समुद्रेर माईन जाय। सेतु बांधन लंगे। सेतु बांधन लंगे। हा। करताणी भजन कछ। हा। मत भूला मानवा रामेन, जाणू लागिया ओरे गमेन। मत भूला मानवा रामेन, जाणू लागिया ओरे गमेन। ए, मत भूला मानवा रामेन, जाणू लागिया ओरे गमेन। ये भजने बदल आपण हा। जाणू लागिये। ये भजने बदल सूरज राठोड। सूरज राठोड मारो नाना। उंदूर सामुती 51 रुपया देवाच। धन्यवाद, धन्यवाद। ईश्वर संभापूर आशीर्वाद। करताणी भजन कच, मत भूल मानवा रामेन, जाणू लागिये ओरे गामेन। खरोखरच भिया, हा। आपणेन सुद्धा गाम छ। छ, छ। आपण देखो, हा। आपण आये छा, ओ वाटेन होटो जाणो छ। जाणो छ। करताणी भजन कच। हा। मत भूल मानवा रामेन, जाणू लागिये ओरे गामेन। मत भूल मानवा रामेन, जाणू लागिये ओरे गामेन। ए, कत सिगाच तारो ठिकाणो। काई वास आयो ती बाबाओ। थोरो विचार करो मने। जाणू लागिये ओरे गामेन। मत भूल मानवा रामेन। जाणू लागिये ओरे गामेन। भजन के दिनो। हा। कते सिकच तारो ठिकाणो। गाम। काई वास आयोची पामणो। वा, वा, वा। एरो विचार करो मनेन। वा, जाणू लागिये ओरे गामेन। खरोखरच मामा। हा। आपण काचा घर मारो, माडी मार, कुत्रा मार, कुत्री मार। ए मार, मार केरे छा। मारो, मारो, मारो काचा। कोई छे हाई मारो छेनी। हा, वा। हाई शे तारो केवळ लागे। कबीरेरो छ। हा। हाई कबीरेरो भिया। छ, छ। हाई मारो छेनी रे। छेनी। करताणी भजन कछ। हा। मत भूल मानवा रामेन, जाणू लागिये ओरे गामेन। भागो। ये माई फस एमाज गोता खारेचा। देखो। हाव। जेस्ताण पिंट्यार वाया वेनी। वेनी। जेस्ताण पिंट्यार वाया वेनी। हा। ओस्ताण याडीरो रछ। वाह। अन पिंट्यार वाया वेगो। वेगो पछ गोणीरो वेजावस। पिंट्या पिंटीरो वेगो। वेगो। वाह। पछ याडी बाप भूल जा, भाई बेन भूल जा, चक्कच भूल जा, भावकी भूल जा। चक्कच भूल जा। चक्कच भूल जाच। हा। भुलेरो कोनी। हा। हाई फासो, हाई माया जाळ छ। छ, छ। एरो माई सेरो जीवन अटकच। वाह। माया जाळेर माई जीवन अटकच। वाह। अरे शेपर माया जावच, जन कतीतरी कामी आवच। वा, वा, वा। करताणी भजन बोल, हा। मत भूल मानवा रे। माया नदीरो पुर अपार। मोठे मोठे ये वागेच पार। वाह भाई वाह। ठालो पालो फसगो गावे। हाई नदीरो पूर अपार छ। छ, छ। हाई जो 3.5 हातेरो देह छ। खरा। हाई नदीच बाबा। वाह। ये नदीर माई काई काई छ। हा। एम देखो, एम आचो खादे जकोई छ। जको छ। भला खादे जकोई छ। सारी वाते एम छ। सारीन सहन करच। हाई से समुद्र दाखल हटावच। हा बा। एर माई सारी समुद्र छ। छ, छ। करताणी, हा। हाया माया नदीरो पूर अपार छ। खरंच। ए माईती मोठे मोठे चले गे। साधू संत चले गे। हा। रामराव बापू चले गो। माया नदीचे पाणी हे घने मोठे अफाट। अफाट। आणि मोठमोठे पोहणारा सोडून पडतात फार. खरोखर छ। हाव। ईश्वरसिंग बाबा चले गो। हा बा। उंदूर लाला आपण बी जायवाळ छा। हा। पण उंदूर माई न आपणे माई फरक छ। छेनी। खरोखर मामा? हाव। फरक छ। छेनी केताय। कोनी, फरक छ। कोनी। हा। हाव। उंदूर माई न आपणे माई फरक छ। हाव। अरे, वो जसो करे वसो आपणे येवाळो। वेनी। वे छे, हाव। येवाळो छेनी। हाव। आणि वेनी बी। हाव। करताणी भजन कछ। हा। मत भूल मानवा रे। कमाईस तू हजार लाख, झाड लेन लगायो वाडे। खरोखर शोधताणी देख। वाह। कमाईस तू हजार लाख। वाह, वाह, वाह। या कोटीती रुपया जर कमायो। कमायो, काई कामी छेनी। हा, ए भजने बदल धर्मा महाराज, ए मार नाना सामुती 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। खरोखर सोचणो लागच भिया। हाव। आपणो विचार न करणो लागच। हा। अरे बेटे, जरा विचार करो। हा। ये आछे मार्ग दिये। दियो। आपण आपणो देखाचा। हाव। आपणो कोनी देखेरो। वाह। आपण आपणो बाधेम आंगड्या दुसरेरो देखेरो न बाधेम आपणो देखेरो। आचो वच उंदूर लार। उंदरो आचो वेणू। हाव। जेर बाद, हा, आपणो आचो वेणू। हा। करताणी। हा। कुसुम महाराज। ए भजने बदल खरोखर हरिभक्त पारायण हमारो मामा अंकुश मामा उंदूर सामुती 21 रुपया दे मायच। खरोखर छ, जेन भजनेर किंमत कळच। वाह। ओन भाई पदवी मळच। ओन मालम रच। वाह। अरे भजनेर माई पिसा लागेनी, येन आदला लागेनी। वाह। मामा, आपण जर एसटीम गे। हा वा। तिकीट फाडेसो आपणेन बेसे देच? बेसे देईनी। पछ यात लागरोच काई तिकीट। आताही भजन्या सपारी लेशिवाय आईनी नी। खरोखर छ। हा। सपारी लागच मामा, पण कारण छेनी। हाव। काम धंदो छोडच, पेट्रोल पाणी, खर्चा पाणीन, चिया पाणी लागच, शेत देखणू लागच। हाव। अंग पाछेर विचार करणू लागच। वाह भाई। सुबाई। धने धने केणू सुबाबाई। वाह। सावळी छोडन तू आता आई। सावळी छोड तू आता आई। हा, डोकरा तेरवी कराई। आपण नानार तेरवीच भेन बाई। वा। तारी लडकी बोलत भजरे बाई। हा, हा, लक्ष्मीबाई परसराम। नाना। नाना। ए मार नाना सामुती। धने केणु बाई ना। हा। धने धने केणु लक्ष्मी बाई ना। वाह। ओर बेटी तेजे भुबरीच भजन बोलेन भेन। वाह रे बाई। उदूर सामू, ओ बाई सामुती आयच बेटीन 51 रुपया भजने बहुमान। तारे रे नाना नानी के रे। प्रतापरेवा राठोड। हा। ए मार नाना सामुती 11 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करतानी देखो। हा। बापूजी के दिनो भजनेर माई। को, को। अबाल बापू केन चलेगो। हा। हाव माथेर माई लेला। देखो बापूर गाताम छ आपले माताम छ। वाह। बापूर येदेम छ आपले भेजेम बी छेनी। भेजेम लेवण लागच मामा। लेवण लागिये जना रिय। कारण लागच, कारण। हम तो अब छोड़त दे रे छा। हा, नथू मामा। ए मामा सामुती, हा। 21 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सुरुवात। करतानी बापूजी के दिनो, हो। बापूर गाडी आरीच, हा। अन गाडी आताईच, मारी ये याडी भेने, ओ माई गीत लिदी, लिदी बापूर गाडी आवगी, हा। गाडी आता साथ मारी याडी, गोरमाटी समाजेरो गीत वटाई। वटाई रे, वटाई। काई लिदी हो। हा। अंजली आवा बापूरी गाडी। सते माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। सते माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। ए गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। सते माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। सते माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। ए गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। गाडी माई जगदंबा याडी। नाके माई बाळी रता गाडी। काने माई बाळी जाडी जाडी। नाके माई बाळी नाता गाडी। काने माई बाळी जाडी जाडी। चली आवा बापूरी गाडी। ए गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। वा जोडी। याडी। चला कोरा कुकुला गाडी। नेद्रा कलाया की गाडी। चंद्रकोर कुकुला गाडी। नेद्रा कलाया की गाडी। चली आवा बापूरी गाडी। ए गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। ए गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। सते माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। सते माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। ए गाडी माई जगदंबा याडी। चली आवा बापूरी गाडी। ए सते माई जगदंबा याडी। गळे माई नाकी गाडी। सते माई जगदंबा याडी। माई जगदंबा यारी। चाली आव बापुरी गाडी, ए गादे माई जगदंबा यारी। चाली आव बापुरी गाडी, साते माई जगदंबा यारी। चाली आव बापुरी गाडी, साते माई जगदंबा यारी। चाली आव बापुरी गाडी, साते माई सामका यारी। बापुरी गाडी, ए साते माई जगदंबा यारी। चाली आव बापुरी गाडी, ए साते माई जगदंबा यारी। ओढाई ओढाई वाली, साते माई सामका यारी। माथे पर ओढणी वाली, साते माई सामका यारी। चाली आव बापुरी गाडी, ए साते माई जगदंबा यारी। चाली आव बापुरी गाडी, ए साते माई जगदंबा यारी। हा, परसराम मानुता। जाधव। मानू जाधव। ये मार नाना सामुती 21 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। खरोखरच सातेम जगदंबा याडी लागत। हा, बापुराव हिरामन जाधव। नाना। ये मार नाना, मामा नाना रो तांडा जुंदूर सामुती 21 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। याडी। हा, शेषराव हरी आडे। इमा हमार भावकीच बापू आडे आब मुळो रे। खरोखरच मार ससरो लागतो ये नी तर जेठ लागतो ये, खरोखरच हाय मार भावकी आवच। कती न कती पण एक भावकी कती देखूच म आवडा तांडेर माई। हमारो बी राठोडेर तांडे घराळे म एकच घर छ आडेर। हा। आणि आता बी देखो न सारी एकच घर छ। एकच घर आडेर। हा। ओ मामा, ओ मार मामाच भाऊ सामुती 11 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा। खरोखरच, हा। मारी याडी संस्कृती आंगड्यारी वेगी। आणि आबेरी याडी गिदली आहे काई? कशी लेरी? आबेरी देखो नी, हा। होळी दिवाळी काई कळे नी, सुरू काई कळे नी। हा, नामदेव हिरा जाधव, ये मार नाना सामुती 21 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। हा, परमेश्वर बाबा राव आढे रावा तांडा, ये हमार पतिदेव। नी बेटा, आता नाम। उदूर सामुती, उदूर सामुती, झिलकरी जोडीना 51 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। हरियो, हानु काय आपण पगार वेती चाली। प्रभातेर आरती करना का? पगार वेगी नी, फुल पगार चाल। खरोखरच। चले आवा बापुरी गाडी, साते माई सामका यारी। चले आवा बापुरी गाडी, साते माई सामका यारी। चले आवा बापुरी गाडी, ए गाया माई जगदंबा यारी। चले आवा बापुरी गाडी, साते माई जगदंबा यारी। साते माई सामका यारी। नगामेली घाघरे वाली, साते माई सामका यारी। चली आवा बापुरी गाडी, साते माई जगदंबा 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 यारी। जगदंबा याडी सारू ना आपण मामा दिनो। हा, वकील जाधव, ए मार मामा सामुती 21 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। हा, राहुल बापूराव जाधव, ये मार भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। खरोखर छ, याडी जगदंबान साथेम लीदो, याडी साथ लीदी। हा। साथ वो सेवा भायार लार लागी। लागी रे, लागी। आबेरी याडी लागच काई? लागे नी। सेवा भायार लार जगदंबा याडी लागी। आब तो एक पति लार लागरी। कहा लागी? हा। कहा लागी? कहा रे? सेवा भायान की मार भक्ति कर। कर लो। करताणी जगदंबा याडी ओरो लारो लीदी। लीदी रे, लीदी। जन बापू को। हा। भजनेर माई। काई? धन्य गुरु विश्वराज सिंह ने उद्धार कीधो राघवना। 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 गुरु विश्वराज सिंह ने उद्धार कीधो राघवना। गोरा जा रे यार, गोरू सारू संसारा थोडाना। बोल, बोल। माया जाळेती मना थोडाना। वाह, वाह, वाह। भक्ती मार्गेती चिता जोडाना। धन्य गुरु विश्वर सिंगेना। उद्धार कीधो गोरुना। सुनी मामा। हाव। चमकेर काम छे चा। हाव नी। आपण देखो। हा। धन्य गुरु विश्वर सिंगेन। हा। उद्धार कीधो। उद्धार लीधो गोरुना। आज सेवा भाया जर ना आतो। वाह। ईश्वर सिंग बापू जर ना आतो। रामराव बापू जर ना आतो। तो। अतरा लोक उद्धार वेते काई? कोनी वाळ। हाई वाजा मळेवाळो र काई? कोनी मळेवाळो। सेवा भाया आया। कनी वाजा मळो। हा। धर्मा गुजर राठोड। ये मार बापू सामुती, ये मार पिता सामुती 51 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, इमलबाई गुलाब आढे, ये मार दरवाणी सामुती। खरोखरच सेवा भाया कती न कती भावकी लावल भे ना, तमको बाई एकच। उंदूर सामुती 11 रुपया देमा, धन्यवाद, धन्यवाद। देखो मामा, आजकाल काई पिसा छे सा, पिसार लोभी छेई कोई। छेनी, पण काई कछ। हा। हाय देखो, संतेर माई जाणो, अन काईतरी पिसा पेटी, आपण कतीतरी देवेन जर गे, तो पिसा नाकणू, दान देणू। दान पेटी नाकाचा। हाव। करताणी भजन केरो छ। हा। धन्य गुरु विश्वर सिंग। धन्य गुरु विश्वर सिंग। गोरा जा रे याड मारा देना। गणपती भजन केनी ज्ञान। येरे सारू माळो भगवान। बापू गोरू सारू संसार छोडना को। छोडो रा छोडो। अरे। एक नाम राहुल विठ्ठल राठोड। हा, राहुल विठ्ठल राठोड, जांभरुण तांडा। ये मार भाऊ सामुती 21 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। हा। खरोखरच। हा। वे जाव से चुकी। हा, वे जाव से। करताणी, हा। गोरू सारू संसार छोडना को। छोडो रे छोडो। गोरू सारू दयेन झिजायो। जायो, घरेन काटा लगायो। घरेन काटा लगायो। हा, वा। बापू, हा। आड मार्गेन चलेगो। आयो रा आयो। गोरू सारू आड मार्गेन गो करन ताळे हाई आपणेन ज्ञान मळो। मळो, मळो। हाई वाजा मळो। हा, वा। हाई टेच केन र जको कळ कळो कोनी आंगाड्या। कळेवाळो र काई? खाना पीना रान में कचन आवस पुन कान में केला। हा। आंगाड्यार वाते। आवस पुन काने में। आंगड्यार वेगे। हा। पण आप खरोखरच सेवा भाई आयो। हा। आपणेन मार्ग बतायो। वाह। ईश्वर सिंग बापू आयो। आपणेन ज्ञान बतायो। हा। ज्ञानेर धडा आपणे मातेर माई लगा नाको। करताणी भजन कछ। धन्य गुरु विश्वासी। खरोखरच। हाव। उद्धार करनाको। किदो रा किदो। उद्धार करनाको मामा। वाह। अन देखो। वाह। आपण देखो बापूर भजन केदीने। हाव नी। उद्धार वेगे। वाह। आपण भजन बोलरे करन आपणच कोनी उद्धार वेरे। सेज उद्धार वेरेच। ये सांभळेवाळ सुद्धा उद्धार ज्यादा वेरेच, बेसेवाळ उद्धार। हा? हाव नी। ये उद्धार वेगे। उद्धार, उद्धार के लागोन थोड्यासाठी देतो फार, फार उंदून देनाके। हा। हाव। सांभळेवाळो समुद्रच कच। वाह। सांभळेवाळो समुद्रच कच। हाव। करताणी, हा। ये मंडपेम छेई बापू। छेनी रो। मंडप ठालो लागरो छ। हाव। ए बा। आओ। आज 15 दिन वेगे। वेगे रे वेगे। कत जान बेसगो छी। हा। बापू। हा। कत जान बेसगो छी। हाव। करताणी भजन कच। क, क। घर छोडो। करताणी बापू। हा। ये मंडपेर माई छेई छ। छेनी रे। करताणी वो तिनी बेटी करोत कररी छ। करोत कररी छ रे। करोत? हा। कररी छ। हाव। करताणी भजन केरो छ। वाह। छोरी दुसरेर घरे माई सासूबाई तोर बोडी वगायेरो काळज काई। छोरी दुसरेर घरे माई सासूबाई छोरी दुसरेर घरे माई सासूबाई तोर बोडी वगायेरो। छोरी दुसरेर घरे माई सासूबाई तोर बोडी वगायेरो। छोरी दुसरेर घरे माई सासूबाई। बाई, तोन बोडी वगायेरो कळेनी काई? तार छोरी केरी तरी घरे विये। तार बी छोरी केरी तरी बोडी वियो। तार तरी छोरी केरी बोडी विये। वियो। अन दुसरेर छोरी तार बोडी वच। वच। करताणी भजन कच। हा। छोरी दुसरेर घरे माई सासूबाई। छोरी दुसरेर घरे माई सासूबाई। के वाते पर काढी वरो बापा। वाह। खाईवा छेई बाटी बगीता बापा। जरा विचार करेला। छोरी दुसरेर घरे माई सासू बाई। तोन बोडी नंदायरो कळेनी काई? करताणी। हाव। अरे, हा। हुंडा कमी लेव लागच। दुसरेर छोरी घरे म सासू बाई। हुंडा जर कमी लिदे भिया। हाव। हुंडा जास्त जर लिदे। हा। तो सासुरांग बोडी। बोडीरांग सासून काम करणू लागे। सासूर, बोडीरांग सासून काम करणू लागे, हुंडा जादा लिदे तो। हा, करताणी भजन कच। हाव। कुकडो बांग दिनो। ए सासूबाई निंद। कुकडो बांग दिनो बोडी बाई निंद जागरी काई। कुकडो बांग दिनो बोडी बाई निंद जागरी काई। कुकडो बांग दिनो बोडी बाई निंद जागरी काई। ए कुकडो बांग दिनो बोडी बाई निंद जागरी काई। ए कुकडो बांग दिनो बोडी बाई निंद जागरी काई। सासूबाई। वा सोऊ कोनी काई। बोल वा। मारो बापा हुदा दिनो सासूबाई, वा सोऊ कोनी काई। पुकारा भागा दिनो बोली बाई, वा सोऊ कोनी काई। अरे जोडी। ए पुकारा भागा दिनो बोली बाई, वा सोऊ कोनी काई। जे हुंडा लच हुंडा। हाव। हुंडारो हाई फळ मळच। फळ मळ रांग। याडियो हुंडा कमी लो। कमी लो। हा, पण बोडी हुंडा बोडी तमार सेवा करिय। सेवा करच। हाव। हुंडा जर कमी लिदी, हा, तो बोडी सेवा करच। करिय, ज्यादा लिदी तो पुट्टा फोडच। हुंडा दाबन लिदी भिया। हाव। तो बाटी चुरन बुढापणेम पुट्टा फोडरी जा बोडी। देखो। हाव। हाय छोरी वळान लियाई। लियाई, लियाई। लियाई तो लियाई, ओन सेजानी कस लाग। वाह। ओन आछी वाते देरो। वाह। इगुतरी वाते देरो। वाह। ओन काईतरी विचार देरो। वाह। जको ई काई कच। अब तो से नासोडी आवगी सेजानी। हा। नी ए लक्ष्मी के लागो। हा, लक्ष्मी तो कोई छेनी नी। हा, ठीक आहे, छेनी तार नानी। तार नानी छे लक्ष्मी। नी ए लक्ष्मी के लागो। हाव। तोन केला अतरा हुंडा दिनेच। हा। अतरा भांडा दिनेच। दिनेच। अन काई रामपरे मुठन गोबर काढरी। का नाकरी जी याडी तू? तार बाप बात बरो हुंडा दिनेच। हाव। बोडी मनक्यान वात कतरी लागच मामा? वा, जरसेकच। अतरी। हाव। पण ई बाई काय किदी सामळगी। वाह। सेन खरा दिनी परा दिनी सन खरान परान ही बम सोगी। बम सोगी। बम सोगी तो परभाती सासू जे हाकारच। जे हाकार। जे हाकारच। उठेर पत्तो छेनी। उठेर पत्तो छे। वाह। सेजानी घाल दिनी लुडी। लवा। सरकगी। हाव। केरी सामळेरो कोनी। कोनी सामळे। सेजानी लुडी घाल दिनी, बाई बम सोगी। वाह। परभाती उठन सासूबाई लेलदी ओलडा। वाह। भारती हाकारच। हाव। लक्ष्मी। भारती हाकारच। ए बोडी बाई। लक्ष्मी। ए बोडी बाई। हाव। अंगे ती कच, काई सासूबाई? हाव। तार नीन जागरी कोनी काई? हा, हा। तू हुंडा लिदी कोनी काई? लिदी कोनी काई? करतानी भजन कच। हा। काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागी कोनी काई? काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागी कोनी काई? काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे कोनी काई? वा जोडी। काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे कोनी काई? ए, मारो बाबा फॅन दिनो सासूबाई, हवा खाऊ कोनी काई? मारो बाबा फॅन दिनो सासूबाई, हवा खाऊ कोनी काई? काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे कोनी काई? वा पिला। काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे कोनी काई? ए, काढो भाग दिनो सासूबाई, नीन जागे। काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे नी काई? काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे नी काई? काढो भाग दिनो बोडी बाई, नीन जागे नी काई? मारो बाबा, मारो बाबा पलंग दिनो सासूबाई, मा सोऊ कोनी काई? ए मारो बाबा पलंग दिनो बाई, मा सोऊ कोनी काई? ए मारो बाबा पलंग दिनो बाई, मा सोऊ कोनी काई? याडियो। हाय बबिताबाई केदारी सांभळो। सांभळो, सांभळो। हा। राजू। हा, राजाभाऊ चव्हाण साहेब, ई मारो भेनोई जिंतूरकर। हा। कोनी, कोनी। उंदूर सामुती 500 रुपया देवा, धन्यवाद। चालू विषय सुरू, हा। वाह। खरोखरच। हा। ये टाइमेर बंधन छ। पोरा रो बापू, पोरा रे साहेब। पवाराती आयेन वेळा वेगी। जय गोर, जय ईश्वर, जय नाईक।